जयरामपुर के लड़कन में कहीं खूबी है जोती जो एक बच्चा खेले ज्यादा याद ना रखेले कि जयरामपुर के लड़कन में कहीं खूबी है जोती जो एक बच्चा खेले ज्यादा याद ना रखेले। अब बलही तो के बलिया बनारस मऊ के लड़कन के दिल में जगह मिल जाए कि बलही तो के बलिया बनारस मऊ के लड़कन के दिल में जगह मिल जाए। और जब से तू प्यार में धोखा देले बड़ रमेश बिंद के तू और पलट के ना देखे आजकल तो गलते चलते बाबूजी याद भटक बदलते काहे इतना चुनहालू है शरीर की गोराई पर फायदा उठा के छोड़ दिया सब पोखरा के तलाई पर कि काहे इतना चुनहालू है शरीर के गोराई पर फायदा उठा के छोड़ दिया सब पोखरा के तलाई पर। आ तोहरा भलाई खातिर एगो उपाय बतायत बनी कि तोहरा भलाई खातिर एगो उपाय बतायत बनी। आ बिंद गुण जी के लइका हो स माजा मारी के छोड़ दिया से कहीं मलाई पर। लखनऊ लहंगा मोर लसार देले बा होई बिंदा जी के बेटा चोली फाड़ देले बा। कि खुशी बांट के जिए वाला चीज है अपने पास में रख के बढ़ाई का कि खुशी बांट के जिए वाला चीज है अपने पास में रख के बढ़ाई का। आ कहेले नितेश निर्दोष भैया की मेहनत करते रह सफल जरूर होइबो कि कहेले नितेश निर्दोष भैया की मेहनत करते रह सफल जरूर होइबो। जब कोशिश न करबा त फल पाइबा का। दुनिया में बेटा हम रहिया ना रही पीछे मुड़ के देखी ना झुकी हाथों का कि कोई ना बतावेला कि परम रोका हो सब कहेला कि एक बार आजमा के तो देखो कि कोई ना बतावेला कि परम रोका हो सब कहेला कि एक बार आजमा के तो देखो। अब बहुत लोग प्यार में टूट के बिखर गए कि बहुत लोग प्यार में टूट के बिखर गए एक कर फिर भी तू कहतर के रोयल विकास यादव हमसे एक बार दिल लगा के तो देखो। पागल बनैबे कर पतर की पागल बनैबे का तोरा देह में चुमुक लागल छुआ के पागल बनैबे का। अरे नासा में बाड़े के भुलाई बड़े कोह तो अभी छतिया फाड़ के मुआ दी क्या रे नासा में बाड़े के भुलाई बड़े कोह तो अभी छतिया फाड़ के मुआ दी। आ तार बाप दादा झाट ना कबार पई है कि तोर बाप दादा झाट ना कबार पई है। पहले चल बगुन जी के रंगबाजी अब तोर बाजा ना बाजी। जगह पाप भले कलेजा नहीं क्यों अपने आप के डोन गिर साबित करावेला कि जगह पाप भले कलेजा नहीं क्यों अपने आप के डोन गिर साबित करावेला। अब तोरा जिंदगी के सवाल भाई बेटा अपना डोन गिरी के अपना घर में सलामत रखिए कि तोरा जिंदगी के सवाल भाई बेटा अपना डोन गिरी के अपना घर में सलामत रखिए। ना तो सुनील वदुंसी नाम होकर तोरो एरिया में अपना चलावेला। दिने दहाड़े तोरा घरा में घुस के तोरा बहनिया किस लेम कि दिने दहाड़े तोरा घरा में घुस के तोरा बहनिया किस लेम। आ बिन धइए तार पहुंच दो धरब टंगरिया बीच ही से चीर दे।